धड़कन में ओम समाया है। लक्की बेटू, लक्की। हो, आप मन के आज एक नया ब्लॉग में स्वागत हे। अउ मैं आप मन के दुलौरिन बेटी, आप मन ला प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। अउ आज हरे आंवला नम्मी, त माँ मन ह आंवला भात खात हेबे पूजा करके आंवला पेड़ के। तो चलो आप मन आगे ब्लॉग में बने रहो, आप मन ला देखे ला मिलही। एती मम्मी तको हे। ए, निकरत हो ते मन चलाओ, वीडियो बनाहू। कोन बनाही? अपने बनाथे। निकरत हो ते मन आप वीडियो बनाहू। वो दे थारे वीडियो बनाही। आप ही काम। देख देख के बना, देखत जा, देखत जा ना जी। मारी बेटा, मारी, मारी, मारी ना, मारी, मारी। शंकर भगवान की जय। कण कण में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कभी भोले में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। प्रभु भोले में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कभी गौरा में ओम, कभी गणपत में ओम। कभी गौरा में ओम, कभी गणपत में ओम। रिद्धि सिद्धि में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। रिद्धि सिद्धि में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। रिद्धि सिद्धि में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। सेंटर के। ओम जय शिव ओमकारा, स्वामी जय शिव ओमकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव। लक्की बेटू, लक्की। का खाथस लक्की? का खाथस बेटू? जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला। त संगवारी हो, अभी जो है रात के बेरा हरे अउ कुछ होने वाला है संगवारी हो। अभी जो है जोरों शोरों से तैयारी चलत हे, तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ। सब झन आगे, पूरा अपन अपन तैयारी करे के चालू कर दे हेबे। अउ का होने वाला है एला अगर आप मन ला जानना है संगवारी हो, तो ब्लॉग में पूरा बने रहू, आप मन ला आगे देखे बर जरूर मिलही। अउ तो चलो आप मन ला दिखात हूँ कि का तैयारी चलत हे अउ का हुआ। तो संगवारी हो, महू हा तैयारी में लग गे हेबो। अउ एकर बनही मीठा, मीठा बनही संगवारी हो, तेला मैं बनाहूँ अभी। अउ ओती बर चलो आप मन ला मैं दिखात हूँ, सब मन आ गे हेबे, भाभी, चाची, बड़ी माँ मन हा सब आ गे हेबे अउ पूरा तैयारी चलत हेबे। तो का तैयारी चलत हे, का होने वाला है, आप मन ला आगे पता चल जाही। तो ब्लॉग में आप मन बने रहो संगवारी हो। चलो आप मन ला मैं चूल्हा में बनत हेबे, मतलब जो भी तैयारी चलत चूल्हा में बनात हे, तो चलो आप मन ला दिखात हूँ। वीडियो बनात ना मैं ह। माँ एती बइठे हे, एदे भाभी ह। पहली बार कहा दो दो कहेंगे। मैं ह मीठा बना डले हूँ संगवारी हो एदे, अउ ओती बर जैसे कि आप मन देखे हो पूड़ी अउ चटनी बनत हे। पूरा तैयारी हो चुके हे। एमे एदे पूड़ी हेवे, टमाटर के चटनी, हलवा। तो अब सोथन संगवारी हो, बहुत रात हो गे हे। अभी के काम पूरा हो चुके हे संगवारी हो, अउ बहुत रात भी हो गे, त अभी सोएंगे हमन ह। अउ आगे आप मन ब्लॉग म बने रहू ये जाने बर कि का होने वाला है। तो मिलथन संगवारी हो कल बिहनिया, काली बिहनिया मिलथन आप मन से। त आप मन ह आगे ब्लॉग म भी बने रहू। अउ त संगवारी हो, चलो आप मोला विदा देव, मिलबो एक अच्छा से ब्लॉग के साथ म। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।